का बाखं न्यनादिसँ। महाभारतयागु थ्व आदि पर्वयागु 74गू अध्याय तकया बाखं वानागु। म्हिगः 74गू अध्यायया बाखं जूगु भरत वंश राजायागु खँ वयाच्वंगु। भरत राजाया वंशखं क्वहां वंवं जन्मेजय राजा तक थ्यंगु खः। व हे जन्मेजय राजायात हे वैशम्पायन धायेमाः ऋषिं कनाच्वंगु। छु खँ कनाच्वंगु? महाभारतया बाखं कनाच्वंगु। व हे वंशया खँ। जन्मेजय राजा धायेमाः पाण्डवया हे शाखा सन्तान खः। अय् जुयाः अत्यन्त उत्सुक साथं न्यनाच्वना जन्मेजय राजां। वैशम्पायन उवाच। हानं वैशम्पायनं धायेत्यना, थौं 75गू अध्याय सुरु जुल। वैशम्पायनं छु धायेत्यना? हे निष्पाप जुयाच्वंम्ह, हे जन्मेजय राजा, थ्व फुक्कं संसारय् गुलि तक झी जनसंख्या मनुष्यतय् थाहां सृष्टि जुयाच्वना खः। थ्व फुक्कं दकलय् मध्ये पहिला भगवान नारायणयागु कमल नाभखं ब्रह्माजी उत्पत्ति जुल। ब्रह्माजीयागु हे कारणं व हे सृष्टिकर्ता खः। ब्रह्माजीया काय् गुम्हसित मनद्वारा उत्पत्ति जूपिं मानस पुत्रत, ऋषिमुनि पहिला उत्पत्ति जूगु खः। उकिं लिपा हानं मेपिं क्षत्रियत नं उत्पत्ति जूगु दु। ब्राह्मणतय्सं तप तपस्या यायेगु, ततःधंगु अत्यन्त थाकुगु साधना यायेगु, अले एकान्त बास च्वनेगु, अज्याःगु किसिमं थःगु शरीरत अत्यन्त शुद्धि यानाच्वनेगु, अले मेपिं बाकी फुक्कसित ज्ञान बियाः मेपिनिगु जीवनत नं उद्धार यायेगु। थ्व ब्राह्मणतय्गु कर्म खः। व हे किसिमं कर्म जुयाच्वंगु दु। अले व हे ब्राह्मणतय्गु पाखें क्षत्रियत नं उत्पत्ति जूगु दु। अत्यन्त पुरुषार्थी, पुरुषार्थी राजात। छाय्धाःसा वीर्य हे दकलय् मध्ये मूल खँ खः। अय्जुयाः अमोघ वीर्यद्वारा जन्म जुयाच्वना। ततःधंम्ह ऋषिमुनि महात्मायागु वीर्यद्वारा। आः थुकी भरतवंशयागु खँ, कुल परम्परा खँ छन्त जिं कने धुन। भरत नं अत्यन्त हे पुरुषार्थीम्ह, व खँ छं न्यं हे न्यन। उकिं बाहेक मेपिं यक्व नान्त दःसा पुरुषार्थी जुयाच्वंपिं। उकी मध्येखे चन्द्रवंशीय अथवा भगवान कृष्णया वंशीया खँ नं छं न्यँ। भगवान कृष्ण जन्म जूयागु खँ, गु वंशखे जन्म जुल, उकी हां भरत राजाया खँ छं न्यं हे न्यन। भरतवंशी धायेपिं सूर्यवंशीत खः, तर थुकिपति जिं चन्द्रवंशीयागु खँ कने। छकः छु दु, थ्व खँ कनेत भागवतयागु खँ नं झीसं काये मलाःनिगु, नत्र बुझे जुइगु मखु। भागवतखे छगू गज्याःगु उल्लेख दल धाःसा, छकः चन्द्रमाया तःधंगु छगू अनुष्ठान यात। अनुष्ठान धायेगु ततःधंगु यज्ञ कर्म यात। यज्ञ कर्म याःबलय् थःम्हं गुरु बृहस्पतित नं सःतल। अले सांग्य जूगु समयखे बृहस्पतिम्ह पत्नी तारायात नं सःतल। गुरुमां गुरुत नं सःतल, गुरु गुरुमांयात। निम्ह तिपुन्त सःतल, दम्पति पुजा यायेया भावखं सःतूगु खः। झी ततःधंगु ज्या याइबलय् निम्ह बौजु माजुपिन्त सःती, छकलं तुं। अथे यानाः सःतल। अले ज्याझी सिधल, सम्पन्न जुल, बृहस्पतित अत्यन्त दान प्रदान यानाः बृहस्पतित खुसी यानाः छ्वल। तर अन अनुष्ठान यानाच्वंच्वं हे चन्द्रमायागु दृष्टि तारायात परे जुल खनी, तारायागु दृष्टि चन्द्रमायात परे जुल खनी। चन्द्रमा धायेमाः अत्यन्त हे बांलाःम्ह। वयागु रूप खनेमाः न्ह्याम्ह नं मुग्ध जुइगु। चन्द्रमायागु स्वरूप अत्यन्त हे बांलाःगु। वयागु स्वरूप खं तारायात नं अत्यन्त मन जिता। तारा नं उलि तुं बांलाःम्ह हं। अय्जुया कारणं चन्द्रमाया नं मन थः गुरुमां जूसां नं उकी प्रेम दृष्टिखं मन जिता। निम्हसिया प्रेम जुयावन। अले बृहस्पतिं बिदा काल का, जिपिं ल्याहां वनेत, छं तःधंगु ज्या यात, जिपिं ल्याहां वने धयाः बृहस्पतिं गुरुवं बिदा काल चन्द्रमायाके। अले चन्द्रमां छु धाल धाःसा, हे गुरु महाराज, हे गुरुदेव, छप्वः बिज्याहुँ, थां छन्हु निन्हु जिं गुरुमांयात तये धाःबलय् बृहस्पतिया छुं शंका मदु, का ज्यू का धयाः थःमां पत्नी तारायात चन्द्रमायाथाय् तुं त्वःताः थः याकःचा जक थःगु आश्रमय् लिहां वल। लिहां वल, तर प्यन्हु, ङान्हु, च्यान्हु गुलि दत? हप्ता हप्ता दिन दयाः नं छुं वास्ता केस्ता मदु बा। तारां लिहां वःगु मखु, अय् थ्व छु ला थ्व धयाः बृहस्पति वंगु धं हानं चन्द्रमायात, हे चन्द्रमा, गो तारायात सःति। न्हय्न्हु च्यान्हु दये धुंकल, छु ताल छन? धाःबलय् चन्द्रमां गज्याःगु जवाफ बिल धाःसा, गुरुमांया वाने ममरुनि, थां च्वनेगु इच्छा यानाच्वंगु दु, अय् जुया कारणं व गुरुमांया गुलि थां च्वनेगु इच्छा जुल, उलि तक च्वनी का। छप्वः लिहां बिज्याहुँ या धयाः चन्द्रमां जवाफ बिल। का धयाः उबलय् तक छुं शंका मदु बृहस्पतिया, लिहां वन। लिहां वन, लां लां दयाः नं हानं वास्ता मदु बा। ए हे, थ्व छु ला थ्व धयाः हानं बृहस्पति वाना। ए, थ्व हे लां लां दये धुंकल गथे थ्व? धाःबलय् चन्द्रमां थारु जवाफ बिल। वया हे वये ममरुसा जिं छु धाये? वया गुबलय् वये मन दइ उबलय् वइ का। जिं छु जबरजस्ती छु थां तयाः तयाः वल, जिं ककु तुयाः पिज्याः छ्वया वल धाल। ए, छकः वयाके न्यन धाल, न्यने माःगु मखु, जिके जक न्यनेगु का। छप्वः लिहां बिज्याहुँ धयाः थारु जवाफ बिल। अन भचा वाद विवाद जुल। तर चन्द्रमां छ्वया हयेगु खँ हे मलाः बा। जुन जुन बृहस्पतिया नं अजीब आश्चर्य जुल। अय् जुयाः जुन जुन दासि दये वल। चन्द्रमां छ्वये महः बा। तारा नं वइमाः मखु, चन्द्रमां नं छ्वये हइमाः मखु बा। वंसा थारु थारु जवाफ बिया, छ्वये हयेगु मखु धयाः, का मइ ला धयाः देवतातय् साथ कयाः चन्द्रमायात धः हना। देवतातय् उलिमछि साथ कयाः धः वनां चन्द्रमां छ्वयेगु बिचाः मयाः। युद्ध हे याये माल का धयाः युद्ध हे यात। दैत्यतय् नं, दानवतय् नं छगू मौका खः, देवता नाप युद्ध यायेगु मौका खः। चन्द्रमायात दैत्यतय्सं साथ बिल। का दैत्य व दानवतय् युद्ध हे जुल हानं ताराया लागि। आखिरय् थ्वयां बांलाःगु खँ मखुत धयाः देवतातय्सं अले ब्रह्माजीके शरण वनी, ब्रह्माजी हे वयाः चन्द्रमायात, हे, थें थःम्हं गुरुमांयात नं तया तये वल। छ्वया ब्यु, थज्याःगु खँ खनी, ल्वापु यानाच्वने हिसि दःगु खँ ला थ्व। गुरुया मांयात थां छेँय् तयाः गुरुयात थज्याःगु किसिमं छं थारु थारु जवाफ बिया छ्वये ज्यू ला छं? का ज्यू, आज्ञा खः, छ्वया ब्यु धयाः युद्धयात रोके यानाः ब्रह्माजीं चन्द्रमायात अथे यात, चन्द्रमां ब्रह्माजीया आज्ञायात उल्लंघन याये मछाः। का धकाः का तारायात ममु ममु छ्वया बिल का। ताराया वान बृहस्पतिथाय्। वया वान, तर ताराया धाःसा उबलय् गर्भ दयेधुंकूगु जुयाच्वन खनी। अले अय् जुयाः बृहस्पतिं न्यं न्यन, ओहो, छयां प्वाः तःगु थें च्वं बा। सुयागु गर्भ धारण जूगु थ्व धकाः न्यन। सुं मदँ, सुंक च्वनाच्वन, म्हुतुं छुं हे मदँ। समय अनुसार जन्म जुल बा। जन्म जूबलय् अत्यन्त हे बांलाःम्ह जन्म जुल। व हे जन्म जूम्ह मचायात बुध धयाः नां तःगु। झी बुद्ध धकाः पुजा याये नि ला, बुध नां तल। अले बृहस्पतिं न्यना, थ्व मचा सुया मां धयाः बृहस्पतिं न्यना। तारां जवाफ मब्यूसें च्वनाच्वन। अथे यानाः च्वनाच्वंगु खंगु व मचां हे धाल मांम्हसित, छु सुंक च्वनाच्वना आमा? जि सुया मचा धाये म्वाः ला? सुयापाखें जन्म जूम्ह जि धयाः मचां तुं मांम्हसित अथे यानाः जवाफ बिल। धाःबलय् मचां जवाफ बिया हे माल हानं। थ्व चन्द्रमाया मचा खः धयाः बृहस्पतियात जवाफ बिल। व हे जवाफ बियासाथं चन्द्रमां व खँ सीकाः जि काय् जन्मे जुल खनी धयाः कः वल। चन्द्रमां यंकल व मचायात। व हे बुध छन्हुया दिनय् इला नाप प्रेम परे जुल। इला धायेमाः सु ले हानं? छम्ह वैवस्वत धायेमाः मनू, मनूया काय्‌या निमित्त छगू यज्ञ याःगु जुयाच्वन थन संसारय्। तर पुरोहितयात काय् छम्ह जन्म यायेमाः धयाः पुरोहितयात यज्ञ याके बिल। तर पुरोहितया हनेवंगः रानीं छु धाल धाःसा, जिथाय् काये मखु, जिथाय् म्ह्याय् म्वाः धाल। म्ह्याय्‌यागु मन्त्र ब्वंकाः, म्ह्याय् जन्मे जुइगु मन्त्र ब्वंकाः हवन याः बिज्याहुँ धयाः रानी वयाः व होम याइम्हय्‌सित धाःगु ला। छु याये? राजां ला छ काय् जन्म याये माल धाःगु, थ्व रानी वयाः थथे धाःगु ला। बारम्बार रानी वयाः स्व, काय् मखु खना, म्ह्याय् खना हला त्वाःत्वाः। कर पुत्रीयागु पति मन्त्र ब्वंकाः हवन यात, आखिरय् गर्भ दत, व हे यज्ञयागु पति प्रसाद खः। जन्म जूबलय् म्ह्याय् जन्म जुल। म्ह्याय् जन्म जुयासातं व राजा साप हे चिन्ता जुल। काय्‌यागु लागि यज्ञ यानाः थन चाहिँ म्ह्याय् जन्म जुल। थ्व छु जुल थ्व धयाः वशिष्ठ वयाः धयाः। वयाम्ह कुलगुरु चाहिँ वशिष्ठ जुयाच्वन। हे वशिष्ठ महाराज, थ्व छु थ्व? शास्त्र धायेगु नं विपरीत जुइगु ला? थःपिन्सं शास्त्र अनुसार कर्म याःगु मखु ला? पुत्रेष्टि यज्ञ धयाः पुत्रयागु निमित्त यज्ञ यानाः अथां जन्म जुल, म्ह्याय् जन्म जुल, थ्व छु जू थ्व धयाः बृहस्पतिथाय्, वशिष्ठथाय् वंकाः धाःबलय् वशिष्ठया नं आश्चर्य जुल। थ्व हे जुइ मरुगु खँ धयाः व मूल यज्ञ याःम्ह मूल होतायात वंकाः न्यंवाना वशिष्ठं, ए, छं गय् छुं यज्ञ याःगु थ्व? काय्‌या निमित्त धयाः थां यज्ञ यात। थ्व थां जन्म जुल, म्ह्याय् जन्म जुल, छु जुल थ्व धयाः। अथे धाःबलय् व होतां छु धाल धाःसा, खः हे महाराज, राजां वयाः काय्‌यागु लागि धयाः यज्ञ याकूगु खः, तर रानी वयाः बारम्बार म्ह्याय् जन्म याये, म्ह्याय् जन्म याये, म्ह्याय् जितः म्वाः धकाः बारम्बार धाःबलय् पुत्रीयागु पति जिं मन्त्र ब्वंकाः जिं हवन यानागु, रानीयागु इच्छा अनुसार जिं पुत्रीयागु हे कामना यानागु खः। अय् जुयाः कारणं म्ह्याय् जन्म जूगु खः धकाः जवाफ बिल। जवाफ बियासातं व वशिष्ठ वंकाः राजायात धाः, हे राजा, थ्व शास्त्र विपरीत जूगु मखु। छम्ह रानी वं हे म्ह्याय् जन्म याये, म्ह्याय् जन्म याये धकाः म्ह्याय्‌यागु कामना याःगुया कारणं म्ह्याय् जन्म जूगु खः। थ्व म्ह्याय्‌या नां जिं इला धकाः नां तयाबिया नं। छ सुंक च्वँ। थ्व जिमि भूल मखु, ब्राह्मणतय् भूल मखु, छं रानीयागु हे वचन खः थ्व। धाःबलय् राजां छु धाल धाःसा, मखु, जितः काय् म्वाः। थ्व म्ह्याय्‌यात काय् याना बिया धकाः हानं धिपिया धाः। का छु यायेगु का हानं? का धयाः वशिष्ठं हरेक किसिमं थःगु साधना, थःगु मन्त्रद्वारा भगवान शिवजीयागु आराधना यानाः व म्ह्याय्‌यात काय् याना बिल। काय् जुयाः व मचायात सुद्युम्न धयागु नां तल। सुद्युम्न राजकुमार जुल, अत्यन्त पुरुषार्थीम्ह, अत्यन्त हिसि दयाच्वंच्वंम्ह राजकुमार। छन्हुया दिनय् शिकार वाना खनी, छगू पासापिं मुंकाः छगू थज्याःगु किसिमयागु जंगलय् दुहां वना खनी। व जंगलय् पार्वतीयागु श्राप परे जूगु जंगल जुयाच्वन हं। न्ह्याम्ह थ्व जंगलय् दुहां वंसां नं स्त्रीया रूपं परिणत जुइमाः, पुरुषत दुहां वंके मिसात जुयाः परिणत जुइमाः धयाः श्राप बियातयातःगु पति जंगल जुयाच्वन हं। अय् जुया कारणं अज्याःगु खँ मस्यू सुद्युम्नं व पासापिं फुक्कं हुल व जंगलय् दुने दुहां वंसाथं का। वया पासापिं नं फुक्कं मिसाया म्हाः जुयाः थेक स्वल, फुक्कं मिसाया तुं स्वरूप जुयाः नं थः नं मिसाखय् परिणत जुल। का जुजु जुजु सलां नाप प्वथि जुल। भालय् मखु। ए, थ्व छु ला छु ला का फुक्कसिया इतिबिति कान। थः गनं गनं वने माःगु वन, तर व राजकुमार राज्यखय् लिहां वये मछाल वयां। मिसा जुसेंलि गय् वये। व मिसा जुसेंलि वयागु नां इला। मिजं जुल कि सुद्युम्न धायेगु नां जुइगु खनी वया। न्हापा सुद्युम्न जूबलय् जंगलय् दुहां मिसा जुल, हानं इला तुं जुल। अथे यानाः जंगलय् चाःहिउ च्वंच्वंबलय् व हे बुद्ध चाःहिउ वयाच्वंगु उबलय् व चन्द्रमाया काय् अत्यन्त बांलाःम्ह व धाःसा। व बुद्ध चाःहिउ वयाच्वंगु व इलां वं खाना। खाःबलय् इला नं साप बांलाःम्ह। इला नं बांलाःम्ह, बुद्ध व चन्द्रमाया काय् नं अत्यन्त बांलाःम्ह, निम्हसिया प्रेम जुल। प्रेम जुयाः आखिरय् विवाह जुल जंगलय् तुं। विवाह जुयाः वयागु पाखं छम्ह मचा छम्ह जन्म जुल। व मचाया नां पुरुरवा धयाः नां तल। उकिं लिपा व इलाया साप पश्चाताप जुल। ओहो, जिस्यां स्व, जिं वास्तवय् मिजं जुयाच्वंच्वंम्ह जि सुद्युम्न राजा खः। जि हानं सिंहासनय् च्वंक राजा जुये दःम्ह, गनं थाहां जंगलय् वयाः मिसा जुयाः का, जिं काय् हे जन्म जुल। जि का मजिल धयाः, जितः न्हापा छकः जि न्हापा मिसा जुयाः जन्म जुयागु खः। लिपा वशिष्ठं जितः पुरुष यानाः ब्यूगु। हानं व हे वशिष्ठथाय् वंगु हे जिं पुकार याः वने धयाः हानं व इला वंगु वशिष्ठथाय् वंगु पुकार याः वना। हे गुरु महाराज, जि थाहां मिसा जुयाच्वने मयल, जि हानं मिजं जुये माल धयाः वसिष्ठथाय् वं धयाः। अले वसिष्ठं छ अज्याःगु हे श्राप परे जूपति, जंगलय् दुहां नं फुक्कं स्त्री जुल। थुकी भगवान शिवजुयागु कृपा दयेमानि का, नत्र याये फइ मखु। खः या, जिं न्हापा नं छन्त भगवान शिवजुयागु कृपां हे छन्त पुरुष यानाः बियागु खः। का छं अय् धाःसा जिं छकः हानं प्रयास यानाः स्वये का धयाः हानं भगवान शिवजुयात आराधना यात वसिष्ठं। भगवान शिवजु खुसी जुल। छाय् आराधना याना धकाः वसिष्ठके न्यना। अले भगवान शिवजुं अथे धायेसाथं वसिष्ठं धाल कि थ्व जिं थ्वता छपिनिगु कृपा खँ मिसा जन्म जूसां नं थ्वता जिं मिजं यानाः बियागु। हानं थ्व जंगलय् दुहां वंकाः थ्व मिसा जुल। मिसा जक जूगु मखु, थ्व हानं चन्द्रमा नाप प्रेम यानाः काय् नाप जन्म जुल खनी। अब काय् पुरुरवा रूपं हानं जंगलय् चाःहिला च्वंगु दु। अन थ्व मिजं जुइगु इच्छा जूगु जूया कारणं छपिन्त जिं आराधना याना धाःबलय् भगवान शिवजुं थ्व पार्वतीया श्रापं जूगु खः। श्राप धायेगु चिज थ्व अनर्थ जुइ मखु, मखु थें जुइ मखु। श्राप अनुसारं जुयां जुइ हे जुनि, थ्व मिसां जुइ तिनि। लछि मिसा, लछि मिजं जुइ का अय्सा। का छं थुकी ज्यू धाःसा जिं थुलि यानाः बिये फया का। सदांया लागि मिजं जिं यानाः बिये मफया। श्रापया कारणं यानाः बिये मफया धकाः भगवान शिवजुं अय् धया बियासाथं हानं वसिष्ठं न्यना। का अय्सा छ लछि मिजं जुइ, लछि मिसा जुइ का, ज्यू ला धकाः न्यना। इलाय्‌क का ज्यू का धाये माल, छु यायेगु का। उलिसां मिजं जुइ दइ का, लछिसां मिजं जुइ दइ, हानं लिपा मिसा जुइ का। मिसाया अवस्था, मिसाया व्यवहार जिं याये, मिजंया अवस्था कि मिजंया जिं व्यवहार याये का धया। व चाहिँ व खँयात स्वीकार यानाः अले लछि मिसा, लछि मिजं जुइमाः। मिजं जुतले बुवावं ब्यूपति राज्य चले याइगु, अले मिसा जुल ला कि अले हानं गुफाखे दुने च्वनावनीगु का, झी बारा तःमा थें तुं। अथे च्वनाः अले वयागु जीवन चले जुया च्वनाच्वन। अले वं लिपा व हे पुरुरवायात द्वहंया गुलि थें यानाः राज्य यानाः लछि लछि सुस्क सुस्क राज्य यायेगु धया। थः मां काय्, थः मिसा जुयाच्वंगु अवस्था, चन्द्रमा नाप प्रेम जुयाः जन्मे जूम्ह काय्‌यात मलः हला वं। मलः हयाः का छं राज्य या छं धया पुरुरवायात राज्य याकल। अले पुरुरवायात राज्य बियाः व सुद्युम्न जुयाच्वंम्ह, अब मिजं जुतले सुद्युम्न जुइमाः वयां। व सुद्युम्न जुइमाःपति व थःगु साधना, ततःधंगु तपस्या यानाः व स्वर्गलोकय् वाना। अले व हे पुरुरवां बांलाक राज्य यात। राज्य यात, तर भतिचा ब्राह्मणतय्‌त सताइ बां व। अय् जुया कारणं ब्राह्मणतय् वयाः, ए, थें सताया मते। थज्याःगु ज्या बांलाःगु मखु। छ बांलाःगु कुलं जन्म जूम्ह। न्ह्यागु हे धाःसां नं बृहस्पतियाम्ह मिसा, ताराया पाखें जन्म जूम्ह बुद्ध, बुद्धया नं छ, हँ, काय् खः छ। छ आपालं कुलं वयाच्वंम्हसिनं हानं ब्राह्मणत नं थें यानाः सताया मज्यू धयाः सम्झे बुझे यात। सम्झे बुझे याःसां मज्यू का, वया ताल वहिं तुं दु। अले ब्राह्मणतय्‌सं श्राप हे बिल का, छ नष्ट जुइ माः धकाः। अय् जुयाः व अथें तुं नष्ट जुयाः। अले वया पाखें जन्म जूपिं दु। वनायु, शतायु आदि जुयाच्वंम्ह काय्‌पिं दु। वया पाखें हानं मेपिं नहुष आदि जुयाच्वंम्ह काय्‌पिं जन्म जुल। अले नहुषया पाखें ययाति धाय्‌पिं राजा जन्म जुल। थुकिखे ययातियापति व्याख्या, वयापति व्याख्या वइ। ययाति राजा धाःम्ह अत्यन्तै पुरुषार्थीम्ह। ययाति राजा छन्हुया दिनय् शिकार वाने तक वंगु जुयाच्वन। वंगुबलय् छथाय् तुंथि दुने नं आवाज पिहां वया च्वनाच्वन, जितः बचय् या, जितः बचय् या धकाः जंगलय्। ओहो। थां हनेसं तुं छगू अत्यन्त बांलाःगु पुखू छगू दु। अन हनेसं तुं तुं छगू दु, तुंथि दुने नं आवाज वल। ए हे, थ्व छु आवाज वल धया। तुंथि दुने थ्यंक स्वःबलय् मिसाम्ह छम्ह अत्यन्त बांलाःम्ह छथाय् कचा छगू अन तुंथि दुने कचा छगू पिहां वयाच्वंगु जुयाच्वन खनी, बिरुवाया। व ज्वनाः ज्यान बचय् यानाच्वंम्ह जुयाच्वन खनी। जितः बचय् या, बचय् या। शरीरखे निर्वस्त्र। वयाके वस्त्र मदु। ओहो। मिसा जाति निर्वस्त्र थ्व स्व, तुंथि सुनं क्वफात थुल। वस्त्र मदय्‌क धया। हानं राजां ल्हाः थ्यंक बिया वता थाकल। थकया काचाक्क हानं वया वया वस्त्र थुकपति तं ल्वानाच्वंगु दु, पुखूसिथें। व वस्त्र पुंगः ययाति राजां वता थःछेँ तयंकल। व सु जुयाच्वन धाःसा व देवयानी नां जुयाच्वंम्ह शुक्राचार्यया म्ह्याय् जुयाच्वन। आपालं दैत्यया गुरु शुक्राचार्य। कस शुक्राचार्यया म्ह्याय् गनं नं तुंथि क्वब्वानाच्वंगु। ए, थ्व गथे जुयाः छ थथे जुल धयाः शुक्राचार्यं न्यना। न्यंबलय् वया पासा छम्ह दयाच्वन। वृषपर्वा नां जुयाच्वंम्ह जुजुया म्ह्याय् शर्मिष्ठा धायेमाः वया पासा। वृषपर्वा धायेमाः तःधंम्ह राजा। अपारांगु राज्य चले यानाच्वंम्ह राजा, वया म्ह्याय् शर्मिष्ठा, शर्मिष्ठा व देवयानी साप मिले जूम्ह पासा। शर्मिष्ठा धायेमाः ब्रह्माया म्ह्याय् जुल, शुक्राचार्यया म्ह्याय् जुल। छम्ह रानीया, राजाया म्ह्याय्, छम्ह तःधंम्ह गुरुया म्ह्याय्। ब्राह्मणी व क्षेत्रिणी निम्ह अत्यन्त मिले जूम्ह पासा जुयाच्वन खनी। अम्ह पासा पासापिं मिले जुयाः छन्हु झी छकः मोलवाने नु। फलानागु जंगलय् अत्यन्त बांलाःगु पुखू दु। व पुखुलिइ मोलवाने नु धयाः इमि खँ मिले यानाः मोलवांगु जुयाच्वन। मोलवांबलय् नाखा दुने दुहां नं लँ फुकं त्वःता। नाखय् तुं च्वनाच्वंबलय् अम्हसं नाखय् तुं खना हुंकाः ऋषिमुनित चाःहिउ वयाच्वन। व खंसां नं काचा काचा हानं फुकं नाखं पिहां वयाः लाज परे जुयाः थःथः लँ फिल। लँ फ्यूबलय् देवयानीयागु लँ शर्मिष्ठां फिला खनी। काचा काचा अथे हतपत फ्यूबलय् सुयागु लँ सुयागु लँ बिचाः याये मफुत। अझ महारानीया लँ, ब्रौनी, शुक्राचार्यया म्ह्याय्‌ं फिल, शुक्राचार्यया म्ह्याय्‌या लँ शर्मिष्ठां फिल। अब यार मरु, काचा काचा ल्याहां वल, लँय् बिचय् थ्यंनि। वं वता स्वल, वं वता स्वल, ए, छं जिगु लँ छाय् फियागु धकाः शर्मिष्ठां न्यना देवयानीत। अले देवयानी, जिगु लँ नं छं फिउ दु नि। जिगु लँ छं फिला खनी, छंगु लँ जिं फिला खनी, थुकी छु जुल ले? काचा काचा फियागु थ्व, झी नं थां हतपति खँय् लात। थां झी हिले का थां, छं फिये धुंकूगु लँ फियेमाः मखु जि। राजकुमारीं अज्याःगु जवाफ बिल। छ भिखारिनीया म्ह्याय्, छं चाहिँ जानाजान फ्यूगु का जिगु लँ थ्व। जि राजकुमारी, जिगु लँ अत्यन्त बांलाच्वंगु, जिगु आभूषण समेत दु, व लँखय् हीरा मोती समेत दयाच्वंच्वंगु। अज्याःगु खँ सियाः छं मौका लक जिगु लँ फिला धयाः अथे यानाः दोष बिल शर्मिष्ठां। अले देवयानीं नं छंगु लँ फिये माःम्ह ला जि, शुक्राचार्यया म्ह्याय् जि। अपाराम्ह सारा दैत्यया फुक्कसिया चाहिँ मान खँय् च्वनाच्वंम्ह गुरुया म्ह्याय् नि। छु माला खः, तुरुन्त धाय्‌सा तं हने पिकाये फःमा। छं बा थज्याःपिन्त यां व हे आशीर्वाद खः, राज्य चले यानाच्वंगु हे खः। जि बाया आशीर्वाद खः। धाल, वं वता दोष बिल, वं वता थःथः फुर्ति यात। फुर्ति याःबलय् शर्मिष्ठा अत्यन्त झोक पिहां वल, व लँ त्वः, लँ त्वःकि त्वःयां पासापिं फुक्क मिले जुयाः लँ त्वःकलां वल। आखिरय् पासापिं नं हानं शर्मिष्ठाया खँय् लिला। छाय्‌धाःसा व राजकुमारी न्ह्याःसां नं। अय् जुयाः शर्मिष्ठा नाप लिल, पासापिं फुक्क शर्मिष्ठाया नाप लिउबलय् फुक्क मिले जुयाः वल, लँ त्वकाः तुंथि क्वफं ब्यू जुयाच्वन। लँ मरुम्ह जुल नि अले। अय् जुयाः अप्वःयां लँ त्वकाः अथे यानाः वल। नांगां तुं तुंथि क्वफात, थःथः छेँय् ल्याहां वन। तर ययाति राजा चाःहिउ वयाच्वंबलय् जितः बचय् या, जितः बचय् या धायेगु शब्द खँ, व तुंथिके खंगः ययाति राजां बचय् याःगु जुयाच्वन। थ्व हे खँ शुक्राचार्यं सियासाथं अत्यन्त तं पिकाल। ओहो। अले न्यना, हे देवयानी, छं छु इच्छा यां? धाःबलय् जिं थ्व ययाति राजा नाप ब्याहा याये वः। जि नं राजकुमारी, जि नं रानी जुइ वः। जि ब्राह्मणी जुइ मखुत, छाय्‌धाःसा जितः प्राण बचय् यायेमाः थ्व। तुंथि क्वफां च्वंबलय् थ्वं जितः बचय् याःगुया कारणं क्षत्रिय जूसां नं जि थ्व नाप ब्याहा याये वः धयाः बाःमास्यात व निर्णय काना। अले मेगु छु याये वल छं धाःबलय् व जितः लँ त्वकाः तुंथि क्वफाम्ह व शर्मिष्ठा धायेमाः, जि राजकुमारी धकाः फुर्ति याःम्ह, जितः भ्वातिंगः जितः क्वसः याकः जितः ब्याहा याना बिया। वया बाःयात धया, जितः मेगु क्वसः छुं हे मखु, वयात भ्वातिंगः जितः क्वसः याना बिया धया। शुक्राचार्यके अथे अनुनय विनय यात। याःबलय् शुक्राचार्य नं झोक पिहां च्वंच्वंगु, शर्मिष्ठा खंगः तुरुन्त विश्वपर्वायात सतके छ्वल। हे राजा, जिगु थासय् वा। राजां ग्यंगः वल बा शुक्राचार्य, छाय् जितः सतला थन? वःबलय् शुक्राचार्यं धाल कि छ म्ह्याय् वं, जिं म्ह्याय्‌यात लँ त्वकाः नांगां तुंथि क्वफात खनी। अय्‌जुयाः उकिया दण्ड भोग या। मखुसा छन्त जिं श्राप बिया, छंगु वंश भस्म जुइ। धाःबलय् राजा बिन्ति यानाः, हे महाराज, थथे थथे यानाबिल, बरु धाःगु जिं यानाबिया। अय्‌सा जि म्ह्याय्‌यागु इच्छा पूरा या। जिं म्ह्याय्‌यात जिं थ्व ययाति राजायात बिया छ्वयेगु इच्छा यानाच्वनागु दु। थ्व ययाति राजायात जिं बिया छ्वयेबलय् छं म्ह्याय् भ्वातिं जुयाः थ्व नाप वनेमाल। धाःसां नं विश्वपर्वां का छु याये व? थ्व माने जुइमाःगु दु, वया म्ह्याय्‌यात हयाः देवयानीया भ्वाति यंगः छाय्‌बिल। शर्मिष्ठा नं वन का ययाति राजाथाय्। हँ? वन, वंगः वैवाहिक जीवन ठीक जुयाच्वन। वयापाखं देवयानीयापाखं निम्ह काय् जन्म जुल। अले मचा जन्म जुल कि थःछेँ वनी, मचाबु लगिकेत वनी नि, हँ? छम्ह काय् जन्म जुल, अथें जुल, लिपा पलेतय् काय् जन्म जूबलय् अथे मचाबु लगिकेगु धयादिया थःछेँ वांमाः देवयानी का। व थःछेँ वांतले ययाति राजा शर्मिष्ठा नाप जुल खनी हानं। व हे भ्वातिं छ्वये हःमापति वृषपर्वाया म्ह्याय् नाप जुल खनी। व हे पाखं जुल का, व हे पाखं गर्भ दय्‌क च्वनाच्वना। लिपा देवयानी मचा लगिके यायेगु ज्या सिधय्‌काः गुलि लगे, ङाला खुला लगिगु खः, अप्वः यंगः। मचायात नापं ज्वंगः वल, वःबलय् का शर्मिष्ठा गर्भवती जुयाच्वंगु खाना बाः वया। ए, थ्व गय् जुल धाल, गय् जुल, गय् जुल, छु याये। छ वंतुं जिमि निम्हस्यां प्रेम जुल। आ, थुकी सुंक च्वँ। राजा धायेमास्यां निम्ह प्यम्ह मिसा दइगु खः, सुंक च्वँ धाल ययाति राजा। तर देवयानी अत्यन्त क्रोध पिहां वल। जि छु छन्त हानं मेम्ह पत्नी यायेगु निमित्त हयागु ला थ्व? थ्वयां जिम्ह भ्वातिं यायेत छकः हयागु। जिं सह याये मखु धयाः थःछेँ वंगः शुक्राचार्ययात का वाना। हे पिताजी, का ययाति राजां छपसं जितः भ्वातिं छ्वयाबीमाः, वयां गर्भवती जूक च्वनाच्वन धाःसां शुक्राचार्यं तुरुन्त हे ययाति राजायात श्राप बिल। छ वृद्ध जुयावने माल। वयापाखें नं स्वम्ह काय् जन्म जूगु दु छकलं तुं। छम्ह जक काय् जन्म जूगु मखु, शर्मिष्ठा जन्म जूबलय् स्वम्ह काय् जन्म जुल। व हे शुक्राचार्यया श्रापद्वारा ययाति राजा वृद्ध जुल। जर्जर वृद्ध। ओहो, तुतां च्वये माल हानं तुरुन्त। अय् जूबलय् थःगु स्वरूप खाकां थःथाय् तुं अत्यन्त ज्या मछ्यां वल। छ का, जि भोग याये मगानि, जि चाहिँ वृद्ध जुल, जि छु याये धयाः। अले काय्‌पु ङाम्हसितं तुं सःतल। देवयानीयापाखें निम्ह द, शर्मिष्ठायापाखें स्वम्ह द। ङाम्हं तुं काय्‌पु सःतल। काय्‌पु सःताः, हे पुत्रत, जि अत्यन्त वृद्ध जुल। जितः छु धाःगु दु धाःसा श्राप खय्। छ वृद्ध जुयावने माः धाःबलय् जिं शुक्राचार्यके फ्वंगागु दु। जि हानं यौवन अवस्था छुं ज्या वय्‌के महसा जिं छु याये माली धकाः न्यंगागु दु। न्यंबलय् शुक्राचार्यं छु धाःगु दु? आमु वृद्ध सुनानं ललं काल धाःसा ठीक दु। ललं काइम्ह छम्ह छं मिले या, छमि हिल का अले। अथे याःसा छंगु वृद्धत्व वनी, यौवन अवस्था वइ। थथे धाःगु दु शुक्राचार्यं। अय् जुया कारणं हे काय्‌पु ङाम्ह द, पहिला त्वरिम्ह काय्‌यात धाल, यदु धाःम्हसित। का, थ्व वृद्धत्व छंगु का, छंगु आमु यौवन जितः बिया धाल बाःम्हसित। अले यदुं व न्यना, हे पिताजी, थ्व छुकिया निमित्त कायेत हुँ? जिगु थ्व यौवन अवस्था छन्त छु यायेत माल? ङाम्ह ङाम्ह काय् दये हे धुंकल। हानं ल्याय्म्ह दये माःगु छाय् धयाः न्यंबलय् बाःम्हसितं थ्व ला जि भोग याये मगानि धाल बाःम्हसितं। अथे धाःबलय्, ओहो, थ्वयां हानं भोग यायेगु लागि जिगु यौवन अवस्था काइबिल। थथे भोग याइबलय् जि मांनापं भोग याइगु खः थ्वयां। धायेबलय् जिगु यौवन अवस्था कयाः हानं जि मांनापं भोग जुइबलय् जितः हे दोष जुल नि थ्व। जिं थ्व ब्यू मखु। का थ्व बांमलाः, थ्व खँ बांमलात, जिं ब्यू मखु धाल। वं धःथें तुं प्यम्हसितं तुं अय् धाल, ब्यू मखु धयाः। अले अन्तिममा पुरु धायेमाः काय् छम्हसित अनुनय बिन्ति यात। छंगु तुति भ्वपुइ बरु जितः आमु यौवन अवस्था बिया धाःबलय् बाःम्हसिया अनुनय विनय व न्यंगः, का, जिगु थ्व यौवन अवस्था छंगु का धकाः वं धाल। धायेसाथं थःम्हं कान्छाम्ह काय्‌या यौवन अवस्था थःपसं कयाः थः वृद्ध अवस्था हे वता बिल। अथे यानाः बियासाथं कान्छाम्ह काय् वृद्ध जुल। अले ययाति राजा हानं ल्याय्म्ह जुल हानं। ल्याय्म्ह जुयाः वं चाहिँ अनेक किसिमया भोग याः जुल। लिपा अन्तिमखे भोग यायां न्ह्यागु भोग याःसां गाइगु मखु भोग धायेगु चिज। छकः जंगलय् चाःहिउवंबलय् चैत्ररथ धायेगु जंगलय् ययातिरपि पत्नीभ्यां दीर्घकालं विलह्यतां विश्वाच्यासहितो रेमि पुनस्तथोवने। विश्वाच्या धायेमाः छम्ह अप्सरा नापलाः ला खनी व जुजुं, ययाति राजां। अले व अप्सरा नाप नं जुल हं व। व नाप नं अनेक किसिमं भोग यां जुल। तर थःगु भोग यायेगु इच्छा मतां झन झन बढे जुयाच्वन। अले याकःचा च्वंगु छकः वं बिचाः यात कि ओहो, थुलिमछि जिं भोग यां नं जिगु भोग झन झन मतां, झन झन बढे जुयाच्वंगु दु। जिं मखुगु कर्म यायेधुन। कान्छाम्ह काय्‌यात वृद्ध याना, बुरा बियाः जिं चाहिँ कान्छाम्ह काय्‌या ल्याय्म्ह याःगु भाव जिं अवस्था जिं कया, जिं भोग याः जुयां, तर जिगु भोग इच्छा मतां। अय् जुया कारणं नाध्यगच्छं तदा तृप्तिं कामानां च महायशाः। अभीत्यं मनसा राज्ञा गाथां तदा जगौ। थुलिमछि समय तक नं जिं भोग यां नं भोग याःगु थ्व कामना जिके चाहिँ झन झन मतां, झन झन बढे जुयावल। गथे थें ले धाःबलय् घ्यःखं छ्वयाच्वंगु मिखय् घ्यः छ्वल। थ्व मि स्याये मालाक धयाः हानं घ्यः, मेगु घ्यः तये थें जुल। झन झन मि छ्वयेगु बाहेक मेगु मजू। अय् जुया कारणं छ्वयाच्वंगु मिखय् घ्यः तयां व मियात शान्त याये फइ मखु, झन झन बढे जुइ थें तुं हे। जिं गुलि भोग याःगु पति इच्छा जिं जागरण यां झन झन बढे जुयाच्वंगु दु। अय् जुया पृथिवीं रत्नसम्पूर्णां हिरण्मयीं पशवस्त्रियः। थ्व पृथ्वीखय् रत्नमय, रत्नय् रत्न, पृथ्वीया भरया फुक्कं रत्न झीगु क्वथाय् छम्हसिनं तये हःसां नं, स्त्री जातित अथे भरिभरावयां तये हःसां नं थःगु इच्छा कामना पूरा जुइगु मखु जुयाच्वन। ह्वगांगु बाल्टिनखय् नां फयेगु थें तुं खिपःखय् चिल। ओहो, का थुकी भरया रुक क्वय् छ्वल, भरयां भरे जुइ, तर थायां व हानं ल्हात लाःबलय् खालि थें तुं। हानं खालि दु जुइ, हले उलिं दु भोग याये मालीगु। नां छप्ति मदु, हानं भोग पूरा जुइगु मखु। भोगखं पूर्ण मजुइ जुयाच्वन। अय् जुयाः थः काय्‌यात सःतल, पुरुयात, हे पुरु, थाहां वा, छाय्? जिं थुलिमछि भोग याये नं छंगु यौवन अवस्था कया, तर जिगु भोग मतां। झन झन जि भोग यायेगु इच्छा जागृत जुल। थ्व वृद्धयां जुये माःगु अवस्था खः। प्रकृति अनुसारं काय्‌पुं फुक्कं ततःधिकं वये धुन कि वृद्धतय्‌सं थज्याःगु भोग यायेगु इच्छा याये मज्यू। थ्व जिगु ज्ञान खोले जुल, उकिया कारणं थ्व वृद्ध छंगु पति जितः हे, थ्व यौवन अवस्था छन्त का धयाः व पुरुयात हे बिल। हानं यौवन अवस्था बाःमाहिनं ययाति राजां। अन व हे वृद्ध अवस्था थःपिन्सं कयाः वं ततः नृपशार्दूलं पुरुं राज्याभिषिच्य। अले पुरुयात राज्याभिषेक यात। का छ हे राजा जुल का। कान्छाम्ह काय् जूसां नं खँ या राज्यया अधिकार जेठाम्ह काय्‌यागु खः। अय्‌सां नं ङाम्ह काय् मध्येखय् छ कान्छां वं जिगु आज्ञा पालन याःगु जूया कारणं छन्त हे जिं राज्याभिषेक याये, छ हे थाहां तःम्ह राजा जु धयाः व पुरुयात हे राज्य बिल। राज्य बियाः ययाति राजा, देवयानी, शर्मिष्ठा हानं भगवानया आराधना आदि यानाः थःगु शरीरयात अत्यन्त शुद्धि यानाः स्वर्गलोकय् वाना। थ्व छगू किसिमयागु बाखं खः। ययाति राशी नृपतिर्देवराजसमाद्युति। छकः थ्व बाखंयात थाति तःगु दु का थुकी। मेगु पति छगू बाखं वःगु दु का। मेगु गज्याःगु बाखं वःगु दु, थ्व प्रेम सम्बन्धीया बाखं। देवतात व दानवत छकः ल्वापु जुल तसकं। थःथःगु ऐश्वर्यया लागि ल्वापु जुइगु ला। दानवतय् नं स्वर्गलोकयागु राज्य कायेगु लागि हे अमि अन युद्ध जुइगु खः। देवतात न्ह्यागु जुयाः नं क्वफां छ्वयेगु, झी इन्द्रयागु राज्य जुइ, इन्द्रयागु राज्य कायेगु धयागु थ्व हे भावना जुइगु दैत्यतय्। व हे ऐश्वर्य, इन्द्रया थें तुं ऐश्वर्य प्राप्तिया लागि युद्ध याःनिगु खनी। बारम्बार युद्ध जुइगु। युद्ध जुइबलय् देवतातय्सं फक्व दैत्यत घःपः याइगु, स्याइगु। दैत्यतय्सं देवतात घःपः याइगु, स्याइगु उबलय्। अले दैत्यत सीबलय् व सिक्व दैत्यतय्‌त बृहस्पति, शुक्राचार्यं सञ्जीवनी विद्याद्वारा म्वाकी वं फुक्कसित। दैत्यत हानं म्वाः वइ। आः देवतात सिक्व सित का। म्वाः वये फु मखुत, वयाके सञ्जीवनी विद्या मरु। बृहस्पतियाके सञ्जीवनी विद्या मरु, शुक्राचार्यके सञ्जीवनी विद्या दु। अय्‌जूगु कारणं सिक्व सिंहां वन, झन झन संख्या कम जुल देवतातय्‌या। तर दानवतय् संख्या भतिचा कम मजू। छाय्‌धाःसा सित कि हानं शुक्राचार्यं सञ्जीवनी विद्याखं म्वाकेगु जुयाच्वन। अय्‌जुयाः देवतात फुक्कं वंकाः बृहस्पतिथाय् वंकाः धाः, हे गुरु महाराज, थ्व छु याये माली या? झी नं थें म्वाइगु छुं उपाय याये मफइ ला? याये म्वाः ला छपिसं? देवतात गय् म्वाकेगु? दैत्यत म्वाकेगु याः उ शुक्राचार्यं झन झन फुक्कं यानाच्वंगु दु बांलाक। झी नं म्वाइगु पति थज्याःगु छुं उपाय याये म्वाः ला धाःबलय् जिके उपाय मरु, छु यायेगु ला? छुं उपाय छम्हस्यां हे सोचे या। जिके उपाय मरु धयाः बृहस्पतिं थारय् जवाफ बिल। अले देवतागण फुक्कं वंकाः सुता धाये माली आः थ्व थथे एक बिचार यात हामी। अय् मखु, सञ्जीवनी विद्या नं झीसं नं काये माल। झी देवतातय्‌सं वंकाः यां काये फइ मखु। झी देवतातय्‌या दानवतय् शत्रु हे जुल। आः थ्व शुक्राचार्यं देवतातय्‌त सञ्जीवनी विद्या बी मखु, मेगु छुं उपाय या, छु यायेगु ला? बृहस्पतिया काय् कच धायेमाः दु। व कचत छ्वयाः सञ्जीवनी विद्या सय्‌कः वा धायेमाल। अले वं सय्‌कः वइ, अले झी फुक्कसित वं हे स्यनी। व हे अनुसारं झी नं अले युद्धखय् म्वाये दइ धयाः देवतातय् सल्लाह जुयाः बृहस्पतिया काय् कचथाय् वंकाः धाः, हे कच महाराज, छगू जिमिगु निमित्त छगू सहायता यायेमाल, तःधंगु छगू छपिसं मदत बीमाल। छु यायेमाल धाःबलय् शुक्राचार्यथाय् वंकाः वयाके दुगु विद्या कायेमाल, सञ्जीवनी विद्या कायेमाल धाःबलय् कचया नं अत्यन्त खुसी जुल। न्ह्यागु यानाः जिं नं उकी मेहनत याये। गथे यानाः सेवा याये मखु, गय् यानाः उमित शुद्धि याये मखु, खुसी याये मखु, याये का नि धयाः व कच धायेमाः शुक्राचार्यथाय् वनेत तयार जुल। शुक्राचार्य गन च्वनाच्वंगु दु ले धाःबलय् वृषपर्वा नामः वया न्हचायाम्ह जुजु, शर्मिष्ठाया ब्वा, वथाय् च्वनाच्वंगु दु। अन हे च्वंकं दानवतय्‌त म्वाकी वं शुक्राचार्यं। अन हुँ, अन हे देवयानी नं दु, शर्मिष्ठा नं दु। अन हुँ धयाः कचत छ्वयाबिल खनी। कच वन शुक्राचार्यथाय्, धात्थें अन वंबलय् शुक्राचार्य नं आश्चर्य जुल, बृहस्पति थज्याःम्हस्या काय् जिथाय् छाय् वल धयाः न्यना, छ छाय् वयागु जिथाय् धाःबलय् जिथाय् छपिनि शिष्य जुयेत वयागु धाल। सञ्जीवनी विद्या कायेत वयागु मदु, छपिनि शिष्य जुयेत वयागु। जि ब्वाया शिक्षा जितः मगात। छपिनि शिक्षा जितः माल धकाः वल। शिक्षाया निमित्त जि दीक्षा कायेगु, जि शिष्य जुयेत वयागु धाःबलय् शुक्राचार्यं नाइ नास्ति मयाः। का, थुकी भेद याये मज्यू, छन्त जिं शिक्षा याये। जिगु आज्ञा छं बांलाक पालन यायेमाः। ज्यू, हस् महाराज धाल। वयागु आज्ञा बांलाक पालन यानाच्वना। वयागु जक सेवा मयाः वं। देवयानीत, शर्मिष्ठात, वृषपर्वायात व फुक्कसित उलिं तुं सेवा याइ। शुक्राचार्य खुसी यायेत। शुक्राचार्य जक सेवा याइगु मखु, फुक्कसित सेवा याइ। वं फुक्क, गुम्हसिनं छु धाल का, फुक्कसिया ज्या यानाब्यू। गुबलें देवयानी वं, कं सी छकः का, सी तुरुन्त काये हये। का स्वान थ्वाये, स्वान तुरुन्त थ्वाये हये। देवयानीत नं अत्यन्त खुसी यानाः तयादिल। भचा म्ये नं हाले सःम्ह जुयाच्वना व, प्याखं नं ल्हुये सःम्ह जुयाच्वना कच। छकः निकः प्याखं ल्हुयाः म्ये हाल, देवयानीत साप खुसी याइमाः। अथे यानाः सयौं वर्ष बिते यात। तर छुं हे खोट मरु, स्वच्छ रूपं सेवा यानाच्वना, बृहस्पतियाके ज्ञान कयाच्वना, बृहस्पतिया, शुक्राचार्यया ज्ञान कयाच्वना। शुक्राचार्य व जक शिष्य मखु, मेमेपिनि शिष्य फुक्कं दु। तर मेमेपिं शिष्य स्वयाः नं वता भचा यक्व यः शुक्राचार्य। छाय्धाःसा यक्व सेवा याइमाः, आज्ञा पालक जुल धाःसा गुरुया साप यः। कचं गुलि सेवा यात जुया। ब्रह्मचर्य व आश्रम छं धारण यायेमाः, छं हानं छां च्वंगु मखु मखु दृष्टिं छं स्वइ। अय्जुयाः छ ब्रह्मचर्य जुयेमाः धकाः धायेत शुक्राचार्य। उकिया कारणं ब्रह्मचर्यया प्रति व्रत नं बांलाक पूरा रूपं वं कायेत्यंगु दु। अय्जुयाः थ्वयां अत्यन्त हे स्वच्छम्ह, अत्यन्त हे निष्ठावानम्ह जुयाच्वना धकाः शुक्राचार्यया साप यः वत। मेमेपिं शिष्यत भतिचा शंका माल। थ्व छम्ह न्हूम्ह वःम्ह, झीत स्वयाः नं थ्वयात यय्‌केगु, थ्व शुक्राचार्यं छाय् जुइ थ्व धयाः छकः जंगलय् चाःहिउ वंच्वंबलय् विद्यार्थी धायेपिं पासा जुइगु। छकः शुक्राचार्यया शिक्षित, अले व हे कच धायेमाः नं नापं तुं जंगलय् चाःहिउ वंगु जुयाच्वन। चाःहिउ वंबलय् बांलाक न्यना, कुतुकुला, छ गनं नं वयेमाः, छ सु धकाः न्यना। न्यंबलय् व कचं धाल कि जि बृहस्पतियाम्ह काय् खः, देवगुरुया काय् हं जि। छ छुकिया निमित्तं वयागु ले थन थथे? देवगुरुया थः हे गुरु खः नि। आः पराम्ह गुरुथाय् त्वःताः छ हानं थन दैत्यया गुरुथाय् छाय् वयागु धाःबलय्, आः मेगु छु धायेगु, जि ब्वाँय्‌के मदुगु विद्या दयाच्वना शुक्राचार्ययाके। व हे विद्या कायेत वयागु। छु व हे सञ्जीवनी विद्या कायेत वयागु ला? हँ धाल पासा पासां के मू त्वाःत्वाः वल का वयाके। वयासां नं पासापिन्सं थय्‌क बिदा के गो थ्वता तये मयः का। स्यं छ्वयेगु थ्वता थन। थ्वता म्वाकतले कि सञ्जीवनी विद्या थ्वं यंकी, यंकं हानं देवतातय्‌त म्वाकी थ्वयां। अले झी थें तुं हानं थें तुं स्यये धुंकं नं मवं, अय्‌यां देवतात नाप झी ल्वायेत थाकुया च्वंच्वंगु दु। थ्व हे छगू विद्या खँ झी त्यं च्वंच्वंगु। झी सिसा तुरन्त म्वाकेमाः दु शुक्राचार्य। तर देवता सित कि वयात म्वाकेगु मदु। थुकिं झी बलं च्वंगु। थ्वयां व हे विद्या कायेत वःम्ह जुयाच्वन धयाः अमि फुक्कं सल्लाह यानाः व कचत स्यात हं लिपा। आः सुंत स्यंगः टुक्रा टुक्रा यानाः ध्वं तयेत खिचाय् नकला खनी। नक नक खुरुक्क ल्याहां वल। का, ल्याहां वल। कच मवःबा। कच नाप साप प्रेम जुयाच्वंगु हानं देवयानीया धाःसा। व नाप विवाह यायेगु इच्छा यानाच्वंगु देवयानीया। धाये जक मछाला च्वंगु। हँ? थय्‌क स्वल, कच छम्ह मदु। वयासां थन बाःमास्ता धयाना, हे पिताजी, स्व, थुलिमछि फुक्कं नं जंगलय् वंपु। कच छम्ह मवः। छु धाल स्व, ध्यान दिसें स्वला। शुक्राचार्य स्वबलय् कचियां स्यये धुंकल। वतां स्याये धुंकल खनी। ओहो, व सित धाःसा देवयानीया कबुता म्वाका बिया, वता म्वाका बिया धकाः साप जक ख्वला देवयानी। वता म्वाकू मफुसा जि नं म्वाइ मखु धाल, का छु याये का, थः म्ह्याय्‌या खँ न्यनेमाल। अय्‌जुया दुनेंनिसें सञ्जीवनी विद्याया पति विद्या अनंनिसें हानं यां छ्वला। गन व सिंह च्वंच्वंगु खः, व थासय् हानं यां छ्वला। हानं यां छ्वयासातं व विद्या वंगः खिचा ध्वंके दुने दुहां सञ्जीवनी विद्या। गनं नं व कचिया व ला टुक्रा नपुं जीवित द उकी दुने दुहां फुक्कं प्वाः ततःज्यां खिचातय् ध्वंतय् नं प्वाः तज्याः तक। तज्यां व अम्सं कचिया टुक्रा गु ला नयातःगु खः, ला फुक्कं छथाय् तुं जम्मा जुयाः हानं हृष्टपुष्ट जुयाः कच म्वंगः वला। गज्याःगु किसिमया बाखं स्व, महाभारत अत्यन्त न्ह्याइपुसे च्वनीगु बाखं खः। अथे यानाः ल्याहां वल का, ल्याहां वयासाथं अत्यन्त खुसि जुल देवयानीया। फुक्कं अन च्वंपिं सिखितय् आश्चर्य जुल। ओहो, का झीसं थथे यानाः टुक्रा टुक्रा यानाः ध्वंत खिचात नके धुंम्ह नं हानं हानं ल्याहां वला। थ्व ल्याहां वःया कारण झीसं सिया नि। शुक्राचार्यं सञ्जीवनी विद्या प्रयोग यात खनी। हानं स्याःगु थ्वत। थन स्याये मखु, तापाकं यंकाः स्याःगु धयाः गनं यंकाः स्याःगु, समुद्रय् यंकाः स्याःगु। समुद्रय् यंकाः स्याःगु असंख्य ङाँचातय्‌सं नइ। गय् यंकाः पत्ता लगे याइ व धयाः हानं लिपा बरके अथे चाहिँ चाःहिउ वंगु तुं हानं स्यंगः समुद्रय् थ्यंक वांछ्वय् यंकल। टुक्रा टुक्रा वांछ्वय् यंकल, ङाँचातय्‌सं उलिमछि असंख्य, हजारौं ङाँचातय्‌सं नल। अलिपा जूबलय् हानं ल्याहां मवःबा। ल्याहां मवःबलय् हानं देवयानीं, हे पिताजी, हानं कच ल्याहां मवः, गथे जुल थ्व स्वयाबिउ हं धाल। हानं थय्‌क स्वल, का वत हानं स्यात। दैत्यतय्‌सं वत स्यंगः टुक्रा टुक्रा यानाः समुद्रय् वांछ्वये धुंकल। गनं तक मालय् वत नि। का न्ह्यागु यानाः मल हिं। न्ह्यागु यानाः वत म्वाके मल। हानं व हे धिपियात प्राण हे बिल देवयानीं। का हानं सञ्जीवनी विद्या प्रयोग यात। ताहाकः प्रयोग याये मल हानं। न्हापा स्यानाः यक्व समय तक व प्रयोग याये मल। यक्व ङाँचातय्‌सं नयाः गनं गनं यंकल। फुक्क ङाँचा जम्मा जुयाः ङाँचाया प्वाथं धमाधम पिहां वल। हानं जम्मा जुयाः हानं हृष्टपुष्ट जुयाः वल हं कचिया। हानं ल्याहां वल। ल्याहां वःबलय् फुक्कसिया आश्चर्य जुल। दैत्यया सिखित फुक्कं। अले हानं अमि बांलाक गुप्त सल्लाह जुल। अय् मखु, अःपतक थ्व स्वंगू पतक हे हानं स्यायेबलय् ल्याहां वये मफइगु किसिमं स्यायेमाल। गय् यानाः स्याये वा? अमि सल्लाहं च्वनाच्वन। लिपा थ्व स्यये मदय्क याये मवः जुल थ्व, ङाला प्याला थें बिते जुइ धुंकाः छुं खँ मत, शान्त सुन्त जुयालि हानं कच नाप हानं अथें तुं घुलमिल जुइ धुंकाः हानं जंगलय् चाःहिउ वाना। जंगलय् चाःहिउ वंबलय् व दैत्यतय्सं व कचत स्यात। स्यंकाः अचार निसें नित हं पहिला वत। अचार निसें निंगः न्यांखे घुलय् बिल। अय्लाखे घुलय् बियाः छगू थालाखे तया हयाः अत्यन्त मान सम्मानकं शुक्राचार्ययात त्वकल। व हे। आः व नं स्यू मखु, थः सिखे याःगु पति ला हे निंगः हयाः थ्व अय्लाखे तया हयागु धायेगु खँ मसिल। अब न्यांयात वं सौजन्यं शुक्राचार्यं वं पान यात। लिपा जूबलय् हानं मरु बा, कचया मरु, व हुलय् मत। हानं देवयानी हानं बाःमासित धाल, हे पिताजी, छपिसं बारम्बार मौका च्वच्वंगु खः, आः थ्व अन्तिम छकः मौका बिया। शुक्राचार्यं धाल कि, मौका च्वनां फाइदा मत। बरु वत लिदा छ्वये हे बांलात। थ्व सिखे यानाः च्वनातये मजिल। थ्व त सह याः वइ मखु। जिं गुलि बचं यानाः च्वनातने। थुकी सुंक च्वने म्वाल। थःथः समय अनुसार त्वःते म्वाः, छन्हुया दिनय् स्यये माःगु खः, अथे जुयाः मरु खः, हालामति सुंक च्वना, माने मजू, देवयानी, छकः पहिलो, छकः यानाः बिया, छकः यानाः बिया, छकः मौका बिया। थुकिं लिपा जिं धायेगु मखु। थथे हरेक किसिमं चाहिँ अनुनय विनय यानाः करक सञ्जीवनी प्रयोग यात। प्रयोग यानाः छुं हे स्यये मरु बा, थ्व छु जुल थ्व? अले अमोघ उकी अझ नं अस्त्र तंगः हानं प्रयोग याःबलय् का थः हे प्वाथं न्ववाः हल। कचुं, जि थानाद हे गुरु महाराज धाल। अय्कनं नं थय्क स्वःबलय् थः हे प्वाथय् दुने। का कचुयां थः प्वाथय् दुने सां जुयाच्वन। ए, छ जिगु प्वाथय् गथे लात धकाः न्यना कचुयाके। न्यंबलय् छु याये पासापिसं पहिलो पटक ध्वंचा व खितापिसं नकला। छपिसं मौका बिला, जि हृष्टपुष्ट जुयाः लिहां वया। उकिं लिपा समुद्रय् वांछ्वला। उबलय् नं हानं हृष्टपुष्ट जुयाः लिहां वला। अथवा लिहां वये मफइगु थासय् छ्वये माला धयाः थ्व पासापिसं निचु निंगः, अचार छेँ तुं निंगः, न्यांखे तयाः छपिन्त भपिकः जुयाच्वन। छपिसं न्यां त्वं बिज्यात, उकी हे लंगः जि प्वाथय् थ्यन। छपिसं सञ्जीवनी विद्या प्रयोग यानाः थ्व हानं दुने पुष्ट जुल। जि पिहां वयेगु ला, पिहां मवयेगु ला धकाः न्यना। न्यंबलय् शुक्राचार्यं धाल कि, का स्व, तक ध्वंचा व खिचा प्वाथय् तयाः पिहां वःबलय् फुक्कं ध्वंचा खिचा फुक्कं सीगु दु। प्वाः ततःज्याःगु पिहां वःसिनं अपुयां सीगु दु नि। समुद्रय् वांछ्वःबलय् ङाँचात फुक्कं सीगु दु, छ पिहां वयालि। अय् थें तुं जिगु नं थ्व प्वाः ततःज्याःगु जि पिकायेबलय् जि नं सीगु जुल नि। धाःबलय् कचुं, अय्सा जि छपिन्त स्यंकाः जि पिहां वयेगु इच्छा मदु। बरु गुलि तक प्वाथय् च्वनेगु खः, प्वाथय् तुं च्वनेगु इच्छा यां जिं। जि पिहां वयेगु मखु, छपिन्त हत्या यायेगु निमित्त जि पिहां वयेगु मखु धाल हं। अले देवयानीके न्यना शुक्राचार्यं, का स्व, छं अप्वः सीगु जुल, छुं न्ह्यः प्वाथं व कचुत पिकाल धाःसा, कचुत म्वाके स्वल धाःसा जि सीगु जुल। मखु, जि ला म्वाका तयेगु खःसा कचुत म्वाकेगु इच्छा छं त्वःते माल। का छं छु याये तां धा, धाल। का स्व, देवयानीया गुलिया धर्म संगत धाल का, ब्वाँयात म्वाका तयेगु ला, कचुत म्वाकेगु ला? कचुत म्वाका पिकायेगु खःसा ब्वा सीगु जुल। ब्वाँयात म्वाकेगु स्वयाच्वंगु थाय् कचु पिहां मवइगु जुल। व नाप विवाह यायेगु इच्छा यानाच्वंगु। देवयानीं, ए मखु, न्ह्यागुयां नं छगू उपाय याये हे माल। कचुत हे धायेच्वना, हे कचु, छं हे उपाय या, छं उलिमछि जि ब्वाँयाके ज्ञान कःसिनं छंके भतिचा बुद्धि पिहां मवः ला? सयौं वर्ष जि ब्वाँयाके ज्ञान काये धुंकल। अय् जुया थ्व निगू मिले जुइपति छुं उपाय छंके दइ, छं हे बिका, गय् याःसा जी, छु याःसा जी? धाःबलय् कचुं धाल कि, ए मखु वा, थुकियापति उपाय जिके मदु, शुक्राचार्यके दु, जिके मदु, छं ब्वाँय्के न्यँ। हानं वंगः ब्वामासिकें तुं अनुनय बिनय यानाः, बिन्ति यानाः, तुति भपुया हालाच्वना देवयानीं। हे पिताजी, छपिसं हे बिचाः यानाः बिज्याहुँ नि। गय् यानाः कचु नं बचे जुइ, छपु नं बचे जुइ। धाःबलय् शुक्राचार्यं, ए मखु वा, हे कच, छन्त जिं अंगा जिगु प्वाथय् तुं सञ्जीवनी विद्या बीमाल हं। का स्व। व सञ्जीवनी जिके दुगु विद्या छन्त जिं बिये। छं व सञ्जीवनी विद्या ग्रहण या। अले जि तछ्यंगः जि पिहां वये। अले जि सीसां नं छंके दत सञ्जीवनी विद्या, छं जितः सञ्जीवनी विद्या प्रयोग यानाः जितः म्वाकी। अले छ नं म्वात, जि नं म्वात नि। का अथे याये माल का, मेगु उपाय मदु। धाःसा कच नं खुसि जुल, देवयानी नं खुसि जुल। अले प्वाथय् तुं बिल हं शुक्राचार्यं सञ्जीवनी विद्या वयात। सञ्जीवनी विद्या बीम्ह वयात पूरा जुये धुंकाः का, छंके सञ्जीवनी विद्या पूरा जुल। आम जि प्वाः तछ्यंगः पिहां वयेत, छं जितः बचय् याः न्हाय् धाल। हस् महाराज धाल। प्वाः तछ्यंगः पिहां वल, शुक्राचार्यया प्राण पिहां वन। शुक्राचार्य सित। प्वाः तज्याःगु। वयां पुस्त जुयाः पिहां वल। पिहां वयासां थःके दुगु सञ्जीवनी विद्या प्रयोग यानाः शुक्राचार्ययात म्वाकल। म्वाका साथं अले देवयानी वं तुरुन्त वंगः कच नाप का, अप्वः थ्व ताहाकः थें अलमलिया च्वने मजिल, झी निम्हं विवाह याये माल धाल हं। धाःबलय् ओहो, थ्वयां जुइ मफइगु खँ। कचं धाल कि छयां जि गुरुपुत्री, गुरु धायेमाः बा समान जुइ, बास्यां नं च्वय्। अजिमास्या म्ह्याय्, जि म्ह्याय् बराबर, जि केहेँ हे बराबर खः छयां। अय् जुया कारणं छ नाप जि विवाह जुइ थ्व जिं सोचे हे मयाः, जि हानं ब्रह्मचर्य व्रत पालन याना च्वंच्वंम्ह। छ नाप जि विवाह जुइ थ्व सम्भव हे मदु खँ। थ्वयां जुइ हे मखु धाल हं। थ्वयां जुइ हे मखु, जिं थ्वयां याये मखु। धाये साथं अय्सा आम सञ्जीवनी विद्या फुक्कं छं तःने म्वाः। छन्त बीगु मखु थ्व सञ्जीवनी विद्या। धाये साथं अनंतुं बिन्ति यानाः तुरुन्त हे सञ्जीवनी विद्या मतांबलय् तुं देवलोकय् थ्यंकाः देवतातय्त सञ्जीवनी विद्या बियाः कचवं थःगु कर्तव्य पालन यात धायेगु तक थौंयागु अध्याय वर्णन जुल। हरि ओम तत्सत्। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। वासुदेवाय वासुदेवाय, ॐ नमो भगवते वासुदेवाय। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने, प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। राधा कृष्ण को, तिलमाधव नारायण को, तिलेश्वर महादेव को, भैरवनाथ को, तुलजा भवानी को, नवदुर्गा भवानी को, सिद्धिलक्ष्मी देवी को, लक्ष्मी नरसिंह भगवान को, महाभारत महापुराण को, सकल भक्तजन को हर हर महादेव। ॐ जय श्री कृष्ण हरे प्रभु, जय गोपाल हरे। प्रभु को ध्यान निरंतर, हरि को ध्यान निरंतर करने पार तरे। ॐ जय श्री कृष्ण हरे। प्रभु अज अविनाशी, सनातन सुख राशि, हरि सनातन सुख राशि। लीला निर्मित विग्रह, लीला निर्मित विग्रह, सुरभूभार हरे। ॐ जय श्री कृष्ण हरे। रणक्षेत्र महा जब बन्धुहरू सब देखे, हरि बन्धुहरू सब देखे। ममता व्याकुल हृदये, ममता कुल हृदये, अर्जुन मोह परे। ॐ जय श्री कृष्ण हरे। यस्ता रितले मोह परी रणमा अलमलिएका, हरि रणमा अलमलिएका। भारतलाई उठाई, भारतलाई उठाई, गीता ज्ञान भरे। ॐ जय श्री कृष्ण हरे। आत्मा अजर अमर, कहिले नाश हुँदैन, हरि कहिले नाश हुँदैन। वस्त्र झैँ तन हेर, वस्त्र झैँ शोक नलेऊ सखे। ॐ जय श्री कृष्ण हरे। यस्ता परम उदार, प्रभुका वचन सुने, हरि प्रभुका वचन सुने। नष्ट मोह नर अर्जुन, नष्ट मोह अर्जुन धनुमा बाण धरे। ॐ जय श्री कृष्ण हरे। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। आराधितं मोक्षयिष्यामि, सर्वपापहरो भव।